आए हंव। ए देवर, ए दे। कहाँ गेस रे? ए दे। हाँ, ते पौवा ल पिया, अउ ओला चखना खवा। हाँ, के नहीं तो? लइका ल बिगाड़त हस मोर। अउ हाँसत हस। हम कतका परेशान हन, हम जानबो। कहाँ गे रहे बे? हाँ? हाँ। साले तरिया बूड़ के मर जाबे बे। कहाँ जाथे ओसन में? वो तो रौंद दिही चक्का में। मत जाए कर ओसन में। हाँ। आज तोला चखना खवा तो काली जुआर तो दारू पियाही। मत जाए कर ओसन। अउ घर में कर नहीं ना, तरिया कर जाता। पानी नहीं आय। साले टोटी के सब टोट दे रहे, तो कहाँ पानी आही? बदमाश नहीं तो। घर में रहकर सो जा। तरिया मत जाए कर। हाँ? हाँ। हाँ, ठीक है। हो गया ना, का है? हाँ। हाँ। हाँ, ओकर बिहाव हो गए। तो तोला का करना है? हाँ, तो लइका तक है बे, छट्ठी में तो रहे रे। ओकर छट्ठी में रहे ना। हाँ। हाँ। तो अपन बाई नहीं चढ़ाए, तो दूसरा बाई चढ़ाई बे। बड़ा विचित्र है। हाँ, ठीक है ना बेटा। वाह! तोर गाड़ी गाड़ा हम लगे। बिहाव करबे, मारी हम। तो वो कटे तो ओकर उमर हो गए बे। अरे, कैसा नालायक लड़का है किसो में, हाँ? चुप! एकर घर का मार ले देख। अभी तो 15.5 साल होए। साले भी बिहाव करबे। अरे, जब पढ़ो मत ना यार। नहीं तो इतने परेशान हो, कहाँ कहाँ घूमत रहिथस। सोच मैं घर में रहकर। अरे, मैं तोर बर नवा कपड़ा लाहूँ दादा रायपुर ले, तब जाबे। लड़की देखूं। बाद में करबो यार, अभी उमर होन दे। अबे 5.5 साल बाचे तोर उमर हे। साले अंदर कर दिही पुलिस वाले हा। मैं कैसे समझाऊं कि थाला यार? अभी उमर नहीं हो, बिहाव करूं कि मैं आज ना रे बिहाव करबो बाद में। बिहाव करबे, मरबे, साले घूम किथे? चल बेटा, तोला घुमा के ला देथंव। कइसे करबे? जिद्दी बने हे ना? जाबे? चल, धरे ला। चल। निकाल बे। ए दागे, बस स्टैंड। ओ लाइट दिखत, अरे ओ डंफर हे। बस ले देखे में, ओती लाही, बस रोकवाबे। ओकर बाद मोला बताबे। तोला बोलना नहीं हे, चुपचाप रहिबे। सुने नहीं? चुपचाप रहिबे। पदोना नहीं हे। हाँ, चल ले कोती। बस ले देखा था। चल गा। बने सही सुनने वाला उतर देती, तो मोरो घर दू झन लइका हे, बर बिहाव कर देते कि सोचत रहे। ए, बहारू भैया। हाँ भाई। सुन ना। हाँ। एसो बने सही सगा उगा उतारिस बराबर भाई। हाँ, बताहूँ, काबर नहीं बताहूँ गा। ओ, एसो बर बिहाव करूँ कि कहा था? हाँ। ठीक है। के झन हे नोनी मन हा? मोर के दू झन गुड़िया गुड़िया हवे गा। दुनों करबे? हाँ, दोनों झन के करना है भाई। हाँ, हाँ, ले ले, बताहूँ सगा ही कर। हाँ, बिल्कुल। हाँ रे, बताहूँ भाई। खुशी दा। हाँ, इंचे रथों। अरे, छट्टू। जे रथों, घर इंचे हे ना जी। या, राजा। ए, राजा। ये का हे? हाँ। इंचे घर हे, इंचे रथों। ए, राजा। ये का हे सारा? तोला काय कहे रहेंव बे? नहीं, नहीं, काय कहे? अरे। हाँ। हाँ, इंचे रथों। हाँ। हाँ। रेंगत रेंगत आ। हाँ। ते हा लइका ला तड़ तड़ दे देस। ते गंदा इशारा करे। काय गंदा इशारा करे? ये का ये? तोर नाक ल कमर के गंदा इशारा हो गे। अरे पहली समझ ले। काय कहात हे लइका? का कहात हे? समझे नहीं हे। का बोलत हे? अरे भाई, हमार लड़की देखे ला आने कर। लकड़ी टाल में मिलही ना जी। लड़की, लड़की। अच्छा, लड़की। बर बिहाव बर किधर? हो, तोर नजर में हे तो बता। लड़की तो मोरे घर हे, अभी बाहर। तोर घर के लड़की का मैं अचार डालूं? अरे ते कौन सा ठाकुर, हम कौन सा ठाकुर? अरे शादी करे बर कहात हूँ गा, मोर घर दू झन लड़की हे। हाँ ठीक हे, तो ते कौन सा ठाकुर हे भैया? अरे मैं यादव हूँ गा। गहिरा? हाँ। सही में? हाँ गा। अरे। अब क्या? बहुत गहिरा भैया। हाँ गा। हो। अब आपके गोत्र का हे? मोर? हाँ? बघवा। वाह भाई। डर गए हो? अच्छा, नहीं, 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 नहीं। हाँ? ठीक है, ठीक है। और आपके? झपट मार। हाँ, झपटे का आदत हे का? हाँ? गोत्र हे वो? हाँ, वही कहात हूँ। तो बन जाही नहीं। आपके गोत्र अलग, हाँ। मोरो गोत्र अलग। बन जाही। हाँ। मिलती जुलती हे। तो फिर दिखाबे लड़की। लड़की देखाऊं? हाँ। लेकिन वो लइका काय करथे, का पढ़े हे, पूछे लगही ना। अरे दादा, तो घर में जाबे तो नहीं पूछबे? ये कर पूछ लूं का होही? अच्छा, चाय के बचत का? नहीं। नहीं, नहीं, हम समझ गए, हम समझ गए। वो घर में डबा खींच कर। ओ, हम समझत हन। पूछबे? तो पूछूं नहीं जी। बता रे। बता बे। तोर का नाम हे रे? तोर, तोर। हो। देखा तो। हाँ। हाँ। तू तुरु ना। अरे समझ ना आता हे। समझना दादा, समझना तोला हे। समझत तो हूँ भैया। बता रे। बता रे। हाँ, देखा तो। हाँ। पेटलू राम। अच्छा, वो बच्चा हे? पूरा हो गए। ले बता। हाँ। हाँ। गणेश। समझ गेस का थे? शाबाशी दिस हे सगा। समझ गे, समझ गे, बहुत जल्दी समझे हो। बर्रस ले जैसे समझ नहीं, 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 नहीं। ऐसे। हाँ, ठीक हे, चले। अभी तो ओकरे नाम भला पूछे होगा। अउ बचे छे। हाँ। बता रे। तोर बाबू के का नाम हे? हो। देखा। हाँ। डोड़िया, असोड़िया, पिरपिट्टी, डोमी। 10 दांव का तोला। आदमी के नाम ढोड़िया, पिरपिट्टी, असोड़िया नहीं। फूस किस समय हुई होई कहाँ से? बता बाकी कहाँ के? मुंगेरी। मैं बताऊं? मैं बताऊं का? शादी ओला करना हे। अरे दादा, तब एक बार में समझ जाना चाहिए यार, बता रे। तो समझू ना भाई, बता तो दे। नचकार। अच्छा, नाच। अंदर, अंदर, अंदर। हैं? हैं? अब कोंदा वो हे कि तें हस? अरे मैं समझात हूँ यार। तो वो समझाही ना यार। तो समझा ना बे। हाँ। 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 शंकर। अब नहीं होय, अब नहीं होय। हाँ भाई। नहीं होय ना? हाँ, हाँ, हाँ। हो गे चलन। तो का करथे, का पढ़े, पूछे लगही दादा। बचे हे। हद हो गे यार। अरे ज्यादा नहीं, दू चार ठन बचे। अरे घर में जाबे तो पूछबे तो काला पूछबे घर में? घर में पूछना नहीं है हमारा। एती आ। अरे तो मैं का पढ़े? हाँ, पहली, दूसरी, तीसरी। एमए लोग करे हैं। समझ गे, समझ गे। हो गे चलन। का करथे बाबू हो? कहीं काम बुता? ये लइका बॉम्बे में रहिथे। तभे पूछत हों गा। अउ बॉम्बे में गोबर बीनथे, गोबर। बात कर दस यार। वो सकल से दिखत गोबर बिनइया कस। अरे। चल। का करथे तेला पूछन दे मोर भगवान। परेशान कर देस यार। लइका ला पूरा एकर चेहरा देख। तोर पूछे ही पूछे कितना ज्यादा गंदा हो गे। पूछन दे तहन चल तो, ठीक है? बता रे। तब तक नाश्ता बन जाए। बता ना बे। काम, काम। हाँ, तू क्या कहा? दरबान। अरे पूरा तो होन दे। बच जाएगा। देखा तुम दरबान। अरे सैल्यूट मारी तो मैं दरबान हरे का कहा। देख। ट्रैक्टर चलाथे। तोला एक बार नहीं, दू बार नहीं, तीन बार हो गे। ये बॉम्बे में रहिथे। अरे गदगद गदगद कहा तो ट्रैक्टर करथे, तो गदगद बॉम्बे, वो ट्रैक्टर चलाना होता तो हमारे घर नहीं जाती। बॉम्बे में ट्रैक्टर चलाही। तो बॉम्बे में ट्रैक्टर नहीं होय का? अबे, ट्रैक्टर की ठोक मारे घर में। ओ सरहा होही ना तो कहाँ चलाही बोला? अब तो बात कर, चल बता रे, एक बार बताइए, ओकर बाद चले। देखना अन्ना पी। एरोप्लेन चला दो कहाँ ना? समझ गयो, समझ गयो। सही पकड़िस हे। समझ गए। ये तीसरा बार हो गे। नहीं, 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 ये खुशी के हे। अब हम बहुत जल्दी समझ जाता सगा आप। एकदम फट पकड़ लियो। अब हमार खुशी वो वास्तव में। नहीं, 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 नहीं। लेकिन हम जाहिर नहीं करना चाहते। चलो ठीक है, चले। क्या पैसा कमाते हो? अरे भैया, बॉम्बे में रहते हैं, एरोप्लेन चलाते हैं, तो क्या पैसा कमाते हैं, पूछा तो यार भाई। ऑटो चलाथे, 2.5 रुपया, 3 रुपया। अरे मोर लड़की की अरे तोला खुद आंक लेना चाहिए। एरोप्लेन चलाथे तो 50,000, 60,000, 70,000। हम तो बात कर सकते हैं ना। वही लग पूछा तो का? मोर लड़की की जिंदगी बता रे। तुम तमाशा लगाओ। तुरंत बता। 50,000। ऊपर बे, ऊपर। 70। हो गया, हो गया। ठीक है। ले चल, ठीक है। चलन? चल, हटा, चल। चल, चल। ये रे। हाँ। ये घर है का? हाँ। ओहो। सब हमरे। एला चोरा ना बिच्चे। ओहो, लइका सोच बाबू दादा चोरा है। अरे भाई, ये मन हमरे, वो मन हमरे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। वो ऐसे कहा था किराए पर हम ला रहे थे का? वो आप मन के काम है। नहीं, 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 सर। हो गए, लड़की ल बला। बलाओ। लड़की ल बुलाओ। ए बेटी मालती। ए मालती। ए, लइका मन का? हाँ, थोड़ा लंबा है ना? अरे, आप रे। ओकर लड़की है, वो खुद नहीं। ओकर लड़की है। ए बेटी मालती। मैं चिल्ला दूं सगा। ए बेटी बाल्टी। बर्तन भाड़ा ना आएगा। त का है? मालती। अच्छा, मालती, मालती, मालती। ए बेटी मालती। ए मालती। का है, थोड़ा घर लंबा है। ओहो। 1 किलोमीटर तक। नहीं बे, काकी नहीं कहा है। मालती है, मालती। तोला नहीं आना यार। सगा मन आए हे, पाँव पर ले वो। पाँव पर? हाँ। बोल ना दे। काकर? ए ले। सगा मन के वो। कहाँ सगा हे? रायपुर के ता वो। त कइसे करबो हमन ह? अरे लड़की देखे बर आए हे, तो बिहाव करबो वो। कोन किहिस मोर बिहाव करना? मैं कहूँ भैया। मैं नहीं करूँगा बिहाव। पसंद नहीं बोले बेटी। त कइसे करना हे? दो साल में सुनील लगा के पाँव पर। त परे के लगही का? सगा मन के पाँव नहीं पर बेटी। ले चल आना था। हाँ, जल्दी। हाँ, जल्दी ला। अबे मतलब तू चार पीढ़ा दे बैठे बर। ये मन कइसे करथे बाबू? कइसे करथे जी? रोड में खड़ा हो। सोना है थोड़े, मैं नहीं जानूँ। ये तो ऐसे रेंगत हे। तोला का करना हे? हम कइसे रेंगा? तोर बेटा बने रेंगत हे। अरे डर लगथे बेटी, हुमेल देबे का? ले बाबा। बाबा ले, बाबा, बाबा। देख, गोलू गोल लगे। दे, दे, दे। गोलू। मैं नहीं परों भाई बेटा। मार ना बाबा। कर ले बेटी, खुशी रह। पाँव परवा ले रे। एकरो परे लगे। हाँ। ये कइसे करथे बाबू? अरे वो नोइन छाप लगा। भाई के मैं नहीं परों। अब पर ले बेटे, बस जल्दी। ठीक है ना? बेटा कुंदरू, लड़की ठीक है? हाँ। आओ गा, मोरे लड़की तो मैं देख रहा हूँ। आओ, तोरे बर। ए, छी। तोर से मैं बने हस रे, टूरा। नहीं बोले बे, उसे नहीं बोले। ते बने रहिथस? का हो, का हो, बता दो। हाँ। गदगद गदगद चलाथे अउ पइसा। एकर सेती बोलत गा लइका। त का हमन भिखारी अन का? फंसा देत नहीं हे रे। छी! अरे, कुछ नहीं बोलते यार। अभी बोलेच नहीं होगा, तोर बेटा समझा पहिली। कइसे करबे? कइसे करबे? कइसे करबे? कइसे करबे, हाँ? अरे कट्टा धरे हंव, अभी कत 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 मार दूं का। साइकिल लड़की तो कह रहा था जी। अरे भाई, गुस्सा तो आय। ये समझा रहे, अरे छेरी कोठा म बांध दे। ये वाला भैंसा कोठा म बांध। दिमाग खराब। गद, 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 गद। ठीक है, सुन ना का? हाँ। ये लइका ना प्यार से बात करे का ना यार। तुम्ही मन तो पहले करके बात हो भैया। अबे फंसा दे नहीं रे। छी, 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 छी। नहीं, ये पसंद नहीं है सगा। हमू मला पसंद नहीं, तुरंत गेट आउट। कइसे करबे? हमरे घर में आके ते हली वाला मारबे। हल्ली के वाल बना। साले गदर मत आदमी का रे। देखा, ते घुस तो साइड हो। ते घुस ना का? तोर घर लड़की देखे ला आना हमारा। ते घुस तो पहले। अरे चुप। ए सगा। हाँ। ये लइका पसंद नहीं करत हे। एक झन अउ हे कहात हस ना। नहीं, नहीं, नहीं। अबे, ते चुप रह। मैं हलाकान कर दूं भाई तुम्हें। ये पसंद नहीं है। अरे लइका पसंद नहीं आता भाई। आओ, ये तेरा देख रहा हूँ। ले आओ, कोई ले आओ। ना रे। ले बेटी शांति, जा बुला। शांति भेजो। शांति भेजो। दिमाग ठीक है बे। दिमाग ठीक है। ए सगा, हाँ। अरे समझा ना भाई, लइका गिरा दे रहिस हे। वो का है, पथरा मारते सोएगा। चल देख रे। देख। एला देख। हाँ, देख, देख बेटा। अरे। बेटा। अरे यार, पंडाल ला सजा कर छोड़ना रे। पूरा पंडाल लगा दे। देखबे रे। छी। अंडा करनी नहीं हुई था। खाली। इस सेती लटारा मारथे ओला। ये लइका पसंद है? गोलू कर लिए। आओ ना बे, ज्यादा खुश मत होना रे। साले पूरा रेला टोला बोल तरीका है। हो गए, ठीक है, पसंद है, बात चलाओ। आखिरी, अब देखना है आगे पीछे। हो गए, हो गए सगा। हाँ, ये लइका ला ये लइका पसंद है। ये लइका ला ये लइका पसंद है। हाँ, मतलब आपस में दोनों। हाँ, हाँ। अउ फिर अब आगे बात चलाथन। बिल्कुल भाई। एक काम करथन, आज एक दिन, हाँ। शनिचर के, हाँ। मैं हा सगाई कर देथंव। हाँ। हफ्ता दिन बाद। हाँ, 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 हाँ। बन जाही भाई। है नहीं? हम तो तैयारी हन गा। हाँ। मतलब शादी करना। अउ लइका का है, 21 दिन के छुट्टी में आए हे। हाँ। अउ 15 दिन बाद फिर हमारा भौरा तक देबो। ज्यादा टाइम नहीं लगे। 42-43 तारीख के ना? ओहो। अरे, 22 तारीख के का? हाँ। हाँ, 22 तारीख के। ठीक है? हाँ, बन जाही। बन जाही। बन जाही। चलो फिर। फाइनल। चल। तो अब निकलथन ना फिर, है ना? हाँ, ले जाओ जल्दी। चल रे। रे। कुंदरू। रे। दिल टूट गया, दिल टूट गया। क्या हो गया? हाँ। हाँ, ये पीछे, पीछे। एकरे संग। हाँ। पीछे। बिहाव करबो। ये लड़की संग तो करूँ का था मैं? अभी तोर बाप के नौकर है साले, ठेका लगे है ओकर। अभी बिहाव कर दी। अरे भाटा बैठे हो। बिहाव कर दी। अभी। ए, ए। मोर दिमाग ला खराब कर देता। हर काम में जिद्दी। देखे सगा, यही जिद्दी के नाम से मोला बहुत परेशानी झेले लगत हे। तोर गलती है। पैदा करे। अरे सुन ना यार, एक आध हफ्ता सगा ल टाइम देबे बस। ये सगा, बन जातिस त अभी बिहाव कर दंव का? हाँ, बन तो जाही। हाँ। लेकिन एग्रीमेंट कराय लगही भाई। वो का एग्रीमेंट यार? भाई बिहाव करबो, तोर लइका लेगबो, बहू बनाबो, अउ का एग्रीमेंट है? नहीं लगे ना? एग्रीमेंट कुछ नहीं लगे भाई। राजा देख, देख, देख राजा। राजा भाई, जनरल राउंड करा दे। अबे फंसा दी। फंस गई। चल बे, मैं भाई। पूरा 32 साल का ये ना। चाप दिस रे। मिर्गी आथे का? नो बे टिकली हे, महूं डर्रा गे रेहेंव। नहीं, नहीं सगा, मैं माथ के टिकली देखे मैं डर्रा गे हंव। काट दिस का कहिके। प्राण निकल गे रिहिस रे बेटा। सगा? हाँ। हाँ। सुन ना। सुन ना। अबे भगा दूं बाबू ये मन ला। ये लइका हमला पसंद हे, बाजा बाज गे अउ तुरंत हम भांवर में बइठार। बइठारना हे, हाँ। हाँ। तो बेटा समझा। अच्छा सुन ना। हाँ। ते गाँव वाले नहीं होता कम से कम तो यार। अरे मैं देवत हंव भैया। तो सरकारी वाला बुलावा सब लोग। हाँ। जा बेटी। हाँ। मालती, ए मालती। जा। रे, ऊपर बैठ जा। बैठ जा, बैठ जा।